मुख्यमंत्री भूपेश बघेल नारायणपुर प्रवास के दौरान नारायणपुर वासी मन ला 127 करोड़ 83 लाख रुपया के 101 कार्य के लोकार्पण अउ भूमि पूजन कर जिला ला विकास कार्य के दिस सौगात। छत्तीसगढ़ बर एक अच्छा खबर, कोंडागांव जिला अब अति नक्सल प्रभावित जिला के सूची ले होइस बाहिर। सीएम भूपेश बघेल कहिस, राज्य सरकार जनता के जीतत हे विश्वास। खैरागढ़ पहुंचे मध्य प्रदेश के मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान भूपेश सरकार ऊपर साधिस निशाना। कहिस, भूपेश बघेल सरकार म गरीब मन ला देहे जावत हे प्लास्टिक के चाउर। सरकार बदला के भावना ले करत हे काम। एडिशनल इनकम टैक्स कमिश्नर सिद्धार्थ भीम सिंह मीणा ला कैट ह दिहिस राहत। वित्त मंत्रालय द्वारा जारी निलंबन आदेश के खिलाफ मीणा के याचिका ऊपर सुनवाई करत कैट ह अगला सुनवाई तक विभागीय कार्रवाई म लगाइस रोक। महासमुंद के भालूकोना गांव म अनियंत्रित होके खेत म जा पलटिस ट्रैक्टर, चार लोगन के होइस मौत, आधा दर्जन ले जादा लोगन होइन घायल। बड़का संख्या म लोगन ट्रैक्टर म सवार होके जावत रहिन भालूकोना। बिलासपुर सरकंडा थाना क्षेत्र म होंडा सिटी कार सवार दू युवक मन चार बकरी के करिन चोरी। बकरी चोरी कर ले जावत कार सवार युवक सीसीटीवी कैमरा म होइस कैद। ये वीडियो अब सोशल मीडिया म होवत हे वायरल। शासकीय आदर्श स्कूल महासमुंद के छात्र छात्रा मन करिन चक्का जाम। स्कूल के नाव बदले ले छात्र मन हे नाराज। नाबालिग मन ऊपर पुलिस करिन बर्बरता। चक्का जाम खत्म करे बर बीच सड़क म छात्र मन ल घसीटिस पुलिस। केंद्रीय सड़क परिवहन मंत्री नितिन गडकरी ले रायपुर सांसद सुनील सोनी करिस मुलाकात। सांसद सोनी ह रायपुर लोकसभा क्षेत्र म फ्लाईओवर अउ अंडरब्रिज बर 100 करोड़ ले जादा के स्वीकृति देहे बर गडकरी के जताइस आभार। अउ रायपुर खरोरा के फरहदा गांव म चोर मन देर रात दू अलग-अलग घर ले लाखों के ज्वेलरी अउ राशन सामान करिन पार। गांव म लगे सीसीटीवी म चोर मन होइस कैद, जांच म जुटिस पुलिस। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।